मगर भावभयणीनो भुरग्यांनो तुमकां समेस्तांक ह्या नोवेनाचे मिसाक मगरचो स्वागत मागता. बळक बरी येसो नोवेनाचो दीस 8वो दीस आज आमी आचरण करता. ह्या 8व्या दिसाच्या नोवेनाक तुमी आयल्यात आसता तुमकां समेस्तां मगरचो स्वागत मागतना एका मनाची काळजाची जावन हे मिसाचें बलिदान पेटोवया. बळक मोरयेची बेसांवां प्रते रितीन जोडया. हेच्या दिसा मोरी आमकां माणसुगेच्या जिविताक आपयता. माणसुगेचें जिवीत भोव गरजेचें. तें क्रिस्ती प्रकाश परजळाचें जिवीत तें जिवंक बरी माय आपोवण दिवच्या वखदा एका मनाची काळजाची जावन मिसाचें बलिदान पेटोवया. मरे महिमाकांतर देवाचें बेसांवां ह्या मिसाच्या बलिदाना मुखांतर आपणाची करून घेवया. हे संदर्भार देवादीन लिली पावलीन रविंद्रन जत्म्या मिसिता टी ऑफ एंड्रांडीस बेंगळुरू देवादीन फादर एलोशियस डिसोजा हांच्या आत्म्या मिस्तिता पौलिन फर्नांडीस फातिमा वडो जल्मा दिसाक अर्गसान बिस्बेटा नॅन्सी डिसिल्वा नित्यादर वडो तिका बरो जल्मा दीस मागता आसतना तिचेर देवसून मागया. अर्गसान बिस्बेटा आईडा पिंटो नित्यादर वडो कुटुंबांत देवादीन जाल्यार संध्या मिसिता मोंती डिसोजा आनी कुटाम कार्मेल वडो तशेंच अर्गसान बिस्बेटा मोंती डिसोजा आपल्या 70 आनी 73 वर्सांचो जल्मा दीस आचरण करच्या वखदा कार्मेल वडो तिकाय बगी संतोश बरी जल्मा दीस मागया. तशेंच सर्गांसान विस्पडेता ग्लेनशान क्रिस्टन पिंटो मिलर माय वडो ताचेर देवस्तुती विशेष करून संदर्भार आमी मागया. आमी समेस्तां खातीर मागया. जे कोण मागतान बसला तसो उडास करून तांचे बसत आमी मागया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमच्या सुमया जेजू ख्रिस्ताची कृपा देवा सोमोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोबे आसूं. ख्रिस्त ती म्हज्या मगाच्या भावांनो आनी भयणीनो मनसुगेचें जिवीत देवाक मानतात असलें जिवीत हें जिवीत जिवोवच्या मरी आज विशेष करून आमकां आपोवणी दिता. ल्हान जावं व्हड जावं मनसुगेन जिवंक आनी क्रिस्ती मौल्या बरीत जिवीत रुता करूंक जाय अशी कृपे देणी ह्या मिसाच्या बलिदाना वेळार मागया. इगडी बरदोळे दांपी आमी केल्ल्या पदकाची दूख धरया. नितळकाळ समानाने पवित्र बलिदान पेटोवंक आमकां आमी तयार करया. कळजांतावन दूख धर बक्षणे मागतल्यांक बक्षणे दिवच्या तुका बापान धाडला. सोमयांका कूदका तूं पदक्यांका पोंगयलाय क्रिस्ता काकूदका आमचे गती विनंती करच्या तूं देवाच्या उजव्या बसलाय. सोमयांका कूदका तकली बघून देवाची काकूळत आमी जोडया. सर्व पदवेदार देव आमची काकूळत करूंक आनी आमची पदकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावोवंक प्रार्थुया. काकुळदारा बापा आमच्या भोव मोगाळ देवा भगवंत ओंकार मरयेक जेजूच्या आवयक बाळोक मरयेक आमी भक्तीन वंदयता. तिच्या दयाळ विनवणेन सगळ्या संकटांतली आमकां निवार आनी तुज्या शांतींत आमी सदांची येशें कर. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सगळे पवित्र आत्म्याच्या एकपणांत जियेत आनी राजवर चलयता ससनाच्या ससना. सा पावलून कोलेसागारांक बरयल्ल्या पयल्या पत्रांतलें वचप. भावा भयणीनो
तुमी एक काळार देवातावन पयस सरल्यात. तुमच्या खोट्या करण्याक लागून तुमच्या काळजांनी तुमी द्वेश आटोवन आसल्यात. पूण आतां क्रिस्तान आपल्या मरणा मारिफात ताचे कुडी थंय तुमकां राजी केल्यांत आनी देवा समोर भाग्यवंत कथावीण आनी निरपराधी करून तुमकां भेटोवन दिल्यांत. देखून तोवळ तुमकां लाभिल्ल्या सुवार्थेच्या भरवशातावन पयस सरनासतना तुमच्या भावार्थान तुमी थीर रावो जाय आनी घट रंबो जाय. ही सुवार्ता संवसारान सगळ्यांनी परगट जाल्या. म्हाका पावलाक हे सुवार्थेचो सेवाक नेमला. देवाचें उतर. देवाचे व्हड उपकार. अंश वाट अंश सत आणि अंश जिवीत म्हणटा सुमी. म्हजे मारिफांत गेल्या शिवाय कोणाचे नी बापाशी वचूंक जायना. वर्तमान प्रगट करून सर्वेस्पो तुमचे सोबे आसूं. लुका प्रमाणे जेजू ख्रिस्तची शुभ अर्था. एक साबत दिसा जेजू गोवांच्या शेतांमदल्यान वयता आसतना ताचे शिष्य थोड्यो कोणश्यो मोडणो त्यो हातार घुसटून खाताले. हें देखलेल्या फरिजांवा मदल्या थोड्यांनी म्हळें, साबताच्या दिसा आडवरलेलें तुमी करतात कित्याक? पूण जेजून तांकां जाप दिली, दाविदान आपणाक आनी आपल्या संगात्यांक भूक लागलेल्या वेळार कितें केलें तें तुमी वाचलां न्हय? देवाच्या घरांत भितर सरन फकत याजकांक शिवाय दुसऱ्या कोणाकय खावंक आडवरलेले समर्पीत उंडे ताणें काण केले आनी आपल्या संगात्यांकी ताणें दिले नांतवे. आनी ताणें तांकां सांगलें, मनशा पूत साबत सोयी धनी म्हणयेत. देवाचें उतर. वखणी तुका ख्रिस्त
क्रिस्त देई म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणींनो आनी भुरग्यांनो, आयच्या दिसा वचपांचेर आमी एक दिश्ट लायली जाल्यार हेचे पयलें वचप सांत पौलो कोलोसेकारांक बरयल्ल्या पत्रांत हांगासर म्हणटा, क्रिस्तान आपल्या मरणा बारीफात ताचे कुडींत तुमकां राज्य केल्यात. देवा समोर भाग्यवंत कथाबीन आनी निरापराधी कर्ण तुमकां भेटोवन दिल्यांत. पळया, देवा समोर आमी कितें जावंक जाय? भाग्यवंत कथाबीन आनी निरापराधी जावंक जाय. आनी अशें आमकां लाभलेल्या सुवार्थेच्या बरवशात तावन पयस सरनासतना आमच्या भावार्थांत आमी थीर रावंक जाय म्हणलें सत देवाचें उतर आमकां दिता. आमच्या भावार्थांत आमी थीर रावल्ल्यांत आमी भाग्यवंत कथाबीन आनी निरापराधी जावन वाडटा म्हणलें सत देवाचें उतर आमकां दिता. देखून आमी आमच्या आमच्या भावार्थांत सोम्याती आशिल्ल्या भावार्थांत थीर रावंक जाय. थीर रावंक तो दोंडोळ्ळो भावार्थ आमी आसूंक नजो. जी लावन हांव जल्मला ह्याच भावार्थांत, मरतलो ह्याच भावार्थांत, आनी खाली जल्मातावन मरा पर्यंत हांव खाली भावार्थाचें आचरण करनी, भावार्था खातीर जिवन भाग्यवंत कथाबीन आनी निरापराधी जावन हांव मेलो जाल्यार म्हजें जिवीत भावार्थाचें सार्थक जाता म्हणलें सत हेचें पयलें वचप आमकां दिता. आनी ह्या भावार्थाच्या जिवितांत आमकां आदार कोण? भावार्थाच्या जिवितांत देवूच आमकां आदार. देवूच देखून हाचें किर्तन, देवूच म्हजो आदार. ह्या आदारा भायर दुसरो देव म्हाका ना, दुसरो कोणूच म्हाका ना. वाल तुमी पळयल्या, वाल खंयचीय वाल पळय, खंयचीय वाल, वालीक कितें वाल आपणाच तकी वयर सडटा गी ना. जावं पुरो कसरेची वाल, जावं पुरो बोबड्याची वाल, जावं पुरो कुवाळ्याची वाल, जावं पुरो खारातेची वाल, जावं पुरो तेंडल्याची वाल, जावं पुरो वळट शेबरची, खंयचीय वाल ताका आसरो जायचे. आसरो एक दांक जायचे, वा एक रूख जायचे, वा एक आदार जायचे. त्या आदारा विणे ती सोडोवंक शकना, फळ दिवंक शकना, फळ दिवंक शकना. तशेंच आमच्या जिवितांत ह्या भावार्थाच्या पैणांत आमकां आदार म्हूण आसा जाल्यार तो देव, तो आमचो समी. ताका आमी धर्न सडचे सोडल्यार, ताका चिपकोन आमी सडचे सोडल्यार आमी आपणाच तकीच कांय करूं शकना. हांव म्हजेच तकीच हांव कांय करूं शकना. हांव एक अस्कत वाली बरी म्हणलें आमी समजूंक जाय म्हणलें सत देवाचें उतर आमकां दिता. हाचे सुवार्थेक आमी आयल्या जाल्यार सुवार्थेंत कितें गरजेचें? तुका भूक लागल्या वेळार खावचें गरजेचें न्ही गे. थान लागल्या वेळार पिवचें गरजेचें, वय की न्ही? कितें गरजेचें? तुजो जीव आसोवचें गरजेचें. भुकेल्ल्यांक खाण, थानेल्ल्यांक पिवून दिवचें गरजेचें न्ही गे. देखून बुके वेळार आज साबात, आज तो कायदो हो कायदो म्हणना. भूक लागल्यार तुवें जेविचें, पूण थोडे फावटी उपास करचो कायदो आसा. त्या दाडा आमी कायद्यान करचो उपास. पूण कायदो कोणा खातीर केल्लो? आ कायद्या खातीर कायदे केल्ले की मनशा खातीर कायदे केल्ले? मनशां खातीर. कायद्या खातीर मनशां करूं ना, साबाता खातीर मनशां करूं ना. मनशा खातीर साबात केल्लो. कित्याक त्या दिसा मनशाक आयले सुशेग मेळा जाय, खंय देवा सवय ताणें फाटीं ये जाय, देवा सवय बस जाय, देव तसो आदार ह्या आदाराक चिपकोन राव जाय म्हणल्या खातीर साबात केल्लो. शिवाय कायदेच पाळच्याक न्ही. हांगा मनशापण गरजेचें. पळया, कायद्या प्रास मनशापण गरजेचें. मनशापण. भुकेल्ल्यांक तूं खाण दिना, थानेल्ल्यांक पिवून दिना जाल्यार कितें? कांयच फायदो ना. देखून जेजो म्हणटा हांगासर साबाताचो धनी देव. साबात तुमच्या खातीर केल्लो, साबाता खातीर तुमकां करूं ना. देखून एवढाच दवरा. कित्याक म्हळ्यार साबाताचो धनीच हांव मनशापोत जेजो साबाताचो धनी. कित्याक म्हळ्यार दुर्बळ्यांक बरी खबर परगट करूंक तो आयिल्लो. भुकेल्ल्यांक खाण, थानेल्ल्यांक पिवून दिवंक तो आयिल्लो. देखून असलें जिवीत आमी जिवंक जाय. जिवितांत ಪ್ರಾಮುಖ್ಯತೆ ಹಸಿದಾಗ ಅನ್ನ ದಣಿದಾಗ ನೀರು ಕೊಡದಿದ್ದ ಮೇಲೆ ಏನು ಚಂದವೋ. ಹಸಿದಾಗ ಅನ್ನ, ಬುಕೆಲ್ಲ ವೇಳಾರ
कांय काण जेवण असले करण्यो करी जाय हे शास्त्री फरेजेव कानून रिती रिवाज म्हणलो बुकेल्यांक मोरोंक सोडटाले ताणयल्ल्यांक वळवळोंक सोडटाले असले कपटी मनीस ते आनी तसल्यांचें जेजू खंडन करता आनी म्हणटा तुमी मनशापण दाखय जाय मनशापण दाखय जाय देखून आयच्या दिसाचो संदेश मरी आमकां मनसुगेन जिवंक आपयता मनसुगी मनसुगी म्हळ्यार कशें मनसुगी म्हळ्यार मर्यादेचें जिवीत मनसुगीचें जिवीत म्हळ्यार मर्यादेचें मनसुगी म्हळ्यार फकत ड्रेसांत मात्र न्ही अर्दे कुरें ड्रेस घालचें मनसुगी तें मात्र न्ही आमचें उलोवणें आसा सडील उलोवणें गलीज उलोवणें बाप्पार उलोवणें पेंगटा सकयल उलोवणें आसा थोडे पटी तेंय थोडे पटी आमच्या जिवितांत कितें अवमर्याद हाडटा मर्याद म्हणजे वगडयता सगळे आसतात वय 4 जाण आसतात खुशाल जाता पळय पूण सगळ्या वेळार सगळें तें जायना थोडे पटी ओके पूण थोडे आसात बाप्पारूच उलोवचें ते चिंता हांव बाप्पार उलयन ओडलो जाता म्हणून ओडलें जायनात तुजें स्टँडर्ड दाखोवन दिता कितलें म्हणून तुजें स्टँडर्ड देखून आमी थंयसरी ही मर्याद सांबाळची बरी देखून आमचें उलोवणें आमचें नडतें आमची साल समकण आमी जिवची रीत आमी खावची रीत थोडी फाटी खावची बाकासुरा रीत खावचें प्लेटीन अनेक हजारा गेल्या वेळार इतलें बरचें म्हणून पळयल्यार तातूंत खंयचें खालें म्हूण गोत्तू ना न्ही ताचे बदलाक इल्लेंत केल्यार ताका एक मनसुगी म्हणटात ह्या नातल्यार रास घालचें न्ही कचऱ्याचे लोरयेर बरले बरी तातूंत खालें खाता म्हूण गोत्तू ना इतलें बरचें मागीर मेळनातलें बरी तशें थोडे बरी आसा आमी मनसुगी सांबाळी जाय खाणांत पिवण्यांत थोडे पियेतात धर्मा मेळ्ळें म्हणून धर्मात कंडा एरमेकला पाडवे म्हणटात तशें धर्मा मेळ्ळें पिवचेंत मागीर अशेंत मागीर आंगा केल्ल्या बरोबर आंगार पडल्यार खबर ना आनी तो गटरान पडल्यार खबर ना पेंगटा गुस्तूर आसा की थंय खबर ना अशें जाल्यार तो मर्याद उगडयता मनसुगी फकत स्त्रियांक मात्र न्ही दादल्यांक उस्तुरांक मात्र न्ही मनसुगी सगळ्या जिवितांत तुजें ड्रेस कोड तुजें उलोवणें तुजें हावभाव तुजें नडतें तुजें खाणाची रीत तुवें पिवची रीत तुवें घरांत सांबाळची रीत हे सगळें मर्यादेचें जावंक जाय हांव मर्यादेचें न्ही देखून मरी म्हणटा तुमी मनसुगी हर रितीन सांबाळूंक आसा हर रितीन तुमची हर एक साल समकण मनसुगीची मर्यादेची जावंक जाय म्हणलें सत मर्याद आमकां दिताना म्हज्या मोगाच्या भुरग्यानो आमी मर्यादेचे मनीस जावंक जाय समाजांत आमकां मान दितले आमी मान घेतले मनीस जावंक जाय मान दितले आमकां आसूंक जाय जर अवमर्यादेचें जिवीत हांव जियेतां जाल्यार तुका कोण्णी मान दिनात तूं एक पिवंडो आसाय तूं एक मार्गार पडताय आनी तूं एक कांय तुजे लागीं एक स्टँडर्ड म्हणल्यार कांय ना जाल्यार तुका कोण्णी उंगनात तुजे उतरां कोणी मान दिनात तुका कॉर्नर करता सायड कॉर्नर करतात तुका आनी कित्याक म्हळ्यार तुका मर्याद ना समाजांत मर्याद ना घरांत मर्याद ना कुटुंबांत मर्याद ना तुजीं भुरगीं तुका मर्याद दिनात तुजी बायल तुका मर्याद दिना तुजो घोव तुका मर्याद दिना तुजी भुरगीं म्हळ्यार तुका मर्याद दिनात जाल्यार तुज्या कुटुंबांत तुका मर्याद मेळना जाल्यार समाजांत मेळना देखून तुवें मर्यादेचो मनीस जावंक जाय भुरग्यांनो तुमी तशेंच आमचे ड्रेस कोड जावं दी आमचें उलोवणें जावं दी आमचे हावभाव जावं दी आमी समकोवची रीत खावची रीत हरी एक कावंट जाता म्हज्या मोगाच्या बाबडीन देखून एक बरो दोळे धांपया आमी आज असलो संदेश मरी दिता आसतना देवा आमी आमच्या भावार्थांत आमी समको जाय भगवंत कथावीन आनी निरापराधी हांव सांगूंक जाय आनी हें जायचें जाल्यार आमच्या भावार्थाच्या पैणांत देव समसो आदार ह्या देवाक आमी धर्न समकोवंक जाय मनशापण आमी दाखोवंक जाय मनसुगेचें जिवीत वृथा करन मर्यादेचें मनीस आमी जावंक जाय म्हणलें सत आयची देवस्तुती आमकां दितना ह्या सतकालच्यो तुमी आमकां आदार दिवं दी म्हूण ह्या मिसाच्या बलिदाना वेळा मागया आमेन कबी रावया आमची मागणी आमची गुरजो आमची आशा तरी एका देवाच्या पांयांतळा आमी समर्पिया सर्गींच्या बापा आमच्या पापा साहेबान सर उगोळी बापांनी आनी धर्मीक भाऊ भयणींनी तांच्या मनसुगेच्या आनी आदर्श जिणयेन तांच्या परजेक मनसुगेचे वाटेन चलोवंक प्रेरण जायशें तांकां तुज्या पवित्रत्म्याच्या देण्यांनी बर म्हण मागता हांव
बापा आमचे मागणे आयक. व्हडल्यान जाप दिचे. आमच्या सर्व राजकीय मुखेल्यांनी माणसुगेचे महत्व जाणा जावन माणसुगेक पूरक जावची कानुनां आनी योजना रुपीत करूंक तांकां धैर्य आनी शाणेपण लाभय म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. आमच्या पिरगजीच्या सर्व कुटुंबा सांद्यांनी मोरयेची देख घेवन कुटुंबा जिविताचें पवित्रपण सांबाळूंक माणसुगेचें नेसन नेसोवंक कुडीची पवित्रताय सांबाळूंक लैंगिकतेचो शेवट जाणा जावन तांचे विरोध वचून तांकां अपमान करिना जावं शाणेपण दये कर म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. सर्व आमच्या युवा जणांनी तांच्या शिकपा सांगता सामाजीक चटवटिकेनी सक्रिय रितीन भाग घेवन आधुनिक संपर्क माध्यमाचो बरो उपयोग करून आपल्या कलत्या मानसुगेच्या आनी पवित्रपणाचे साल समकणे मुखान पवित्र सभेचे बळवंत खंबे जावन परजळोवंक तांकां तुज्या विस्नार बेसावांनी बर म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. आमच्या भुरग्यांनी जेजू सारके जाणवायेन आनी मोगान वाडोवन येता आसतना आधुनीक संवसाराच्या खोट्या प्रभावाक बली जायन अशें नितळ निस्कळ आनी मानसुकेच्या सालीन अंजाड भुरगीं जावन जियोंक तुज्या पवित्र आत्म्याचे सक्तेन तांकां बर म्हूण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. एगडी बोरदोळे दांपी आमच्याच कसकी कर संगतीर मागया जे कोणा मागतान बसेला सुडास कडी तांचे बसोत मागया जो इरादो दो एनो करता तो इरादो सुम्य मुखार आमी दवरया. फाटल्या 8 दिसांत हांव निरंतर आमी आमच्या इराद्या बसोत मागता हांव. सरकीचे भोव मुगाळ बापा तुज्या पुतान हे संवसारी जिवितांत आपल्या माये मुखांतर मनसुगेचें जिवीत आमचे मुखार दवरलां. मर्यादेचे मनीस आमी जावंक जाय. बाबर त्याच्या ह्या खऱ्या आमच्या पयना वेळार बाबर थी जिवीत जियोंक आनी आमी निरापराधी जावं बगेवून जावं कतवीण जावं जियोंक तुज्या पुतान आमकां शिकयलां. ह्या ताच्या शिकवणे सरी जाल्लें जिवीत रुता करन आमी मनसुगेचे मनीस जावंक जाय अशी कृपा आमकां लाभय म्हूण मागता हांव. हें आमी मागता हांव तुज्या पुता जेजूचे नांवी. म्हज्या भाव भयणीनो म्हज्यानी तुमच्या हातांतलें पवित्र बलिदान सर्पद्वेदा देवप्पा मानता तसलें जावं म्हूण मागात. आपल्या मनकणी महिमे आमच्या नेके पवित्र सभेच्या आदावाक सर्वेस्पर मानून घे. कनवळे आमच्या भोव मोगाळ बापा आनी देवा तुज्या एकल्याच पुताच्या वयसो भक्तीन उगडास काडून आमी तुका हें बलिदान भेटयता. हांव ताचे वरवीं तुज्या कृपेच्या आदारान आमीच तुका सदां मानता तसलें बलिदान जावंक निर्मी म्हूण आमी नम्रतायेन मागता. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजूचे नांवी. सुवेस्प तुमचे सोवे आसों आमची काळजां उबारुया. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदारांनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्व थंय आमी तुका दिन वासूं फावो
हो काही दोन्ही तिसवानी आमच्या फायद्यासो. बाळोक मोरयेक आमी नमान करताना एका तळ्यान आमी तुका वाकणताव, तुका वंदिताव, तुजी किर्ती परगडताव. आपल्या अहंकारपणाचे वडवी सांबाळून पवित्र आत्म्याचे कृपेन तुझ्या एकल्याच पुताची ती आवय जाली आणि सासनी प्रकाश तिने संवसारा फांक येयलो तो जेजू क्रिस्त आमचो सोमी. ताचे उदेशी देवदूत आणि सर्गीचो सगळो दळबार तुजी तोर माई मावा कणतात. तांचे संगाती आमचे ताळे मेळोन आनंदान आमी तुजी स्तुती गायताव. मिगलिया बो पवित्र घडी आम्ही समजता भाव बहिणीनो उडानी वायन असलें जेजूचे मासर गजान बदलची पवित्र आत्म्याची भू पवित्र घडी. हे घडी कितें मागता खंडीत आमी घेता. मनसुखीचे मर्यादेचे जिवीत आमी सांगूंक समयाच्या कुडी रक्ताची कृपा ससाई मागे. बाबा करोस तूं पवित्र तुमच सगळ्या पवित्रपणाची इजर तुझ्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं ती आमकां आमचे सुमये जेजू क्रिस्तची कूड आनी रगत आपले सुकुशेन कस्टमरान सुसूंक विचारदी ताणें उंडो घेतलो तुका दिन वचून तो मोडलो तो आपल्या सांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी कयात ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पोवची. तेसपरी जेवण जाता आसतना काल्स कितली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्याची सांग दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी अंतलें पियेत ही म्हज्या रक्ताची काल्स नव्यानी सस्नीक कराराची हें रगत पदकाचें बक्षणें मेळच्याक तुमचे बसत आनी समेस्त मनशां बसत तें वरवतलें हें म्हज्या उगडासाक करात. बावट तसो गुठ परगठुया सोमी जेजू मेलो सोमी जेजू जीवन जाला ओ बावट तसो गुठ आमी परगटा जेजू लोव्यान येतलो. बाबा जेजूच्या मरणासोनी पुनर्जिवंतपणास आमी भक्तीपणी उडास करता आनी वो जिवीत सोडून आनी सोडूनेची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फोव केली देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कुडरग सेवतेल्या आमी समेजता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा सगळ्या संवसारार विस्तारलेली तुजे पवित्र सभेस उडास कर. लिओ आमचो पापा पिटर पोल आमची गोळी बापा आनी सगळ्या जाकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय. पुनर्जिवंतपणाचो बरवसो धरून मेल्यान ते आमच्या भावा भयणीची काकूळट कर. तांकां तुजे इस्तगती नंतरलेल्या समेस्तां तुजे परजोडीत मुखामळ पळोवंक फोव कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. अवकार मर्या देवाच्या माया संगती ती सपती भगेवन सुजे भगेवन धर्मदूता आनी सर्व कळी तुका मारवल्यान ते सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां माठोती ताच्या संगता तुजी महिमा गांवक आमकां फोव कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू ताय पवित्र आत्म्याच्या एकपणान
सर्व पदवेदार बापा सर्वंदनानी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सुडवंदराची अजनामतीन दवरना ताणें शिकलेले मागणे बहु भक्तीपणी मागता असतना जिवितांत माणसुगी मान मर्याद सांबाळूंक देवा स्वादार कृपा मागून सुमयेन शिकलेले मागणे सांगता म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारान सांग. आमचो दिसपडतो ग्रास आसा आमकां दी आनी आमी आमचे स्कुलीला आमचे ताव तशें आमची पदकां मागोस आनी आमकां ताळणें पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर्व वायटांतले विघ्नांतले अनुवारांतले पिडेशिडेंतले आमकां निवार. देखुणेची वितान समाधान संतोष आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमचे सुडोंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बुरवशानत रेखतल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीने सर्व पदकांतले सुटय आनी सर्व आकांतांतली वाठाय. सुमये जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूता म्हणी तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पदकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या बाबताचे दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दिने एकवटान सांबाळ. तूं जियेत आनी राजवट चलयताय ससनाच्या ससना. सुमयाची शांती सदां काल तुमचे सोबे आसूं. माया मग सुगुर्तू जावन एकामेकाक आमी शांती दिवया. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. पळय ही जावन आसा जिवंत देवाची शेळी आमा समेस्ताच्या मोगान बरो मनीस जावन ह्या संवसारी आयली मनसुखीचें जिवीत शिवंक आनी मर्याद सांबाळूंक आनी सोम्याक मानता तसलें सांगूंक आपण दितात ती शेळयेच्या जेवणाक आपयलेली आमी सर्व सुभागी. सुम्या तुवें म्हजे भितर येवचें भाग म्हाका खबर ना पूण तुजे एका सुत्रान म्हाका बरी भलायकी मेळटली. क्रिस्ताची कुडरगत म्हाका ससनाच्या जिवितां सांबाळूं. आमेन. प्रार्थुया. सर्गींच्या आमच्या भोवमोगाळ बापा आमच्या देवा तुझ्या पुताच्या वयस उगडास काडून या नोवेनाच्या दिसा हे पवित्र जेवणांत आमी वांटो घेतला आनी ताचे वरवीं आमच्या सुडवंदरा जेजूच्या जिवान तुवें आमकां भरल्याय. बाळक मरयेची देख घेवन आनी तिच्या आदारान त्या जिवान दीस अदीक भरून आमचें जिवीत तुवें सोडयलेल्या भुरग्यांचें मोगाचें जिवीत जावं हें आमी मागता क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं.
सर्वेस्पो तुमचे सवे आसूं तुमचे सोबे आणि सर्व पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आपलो आशीर्वाद घालूं वसोने आजीवन क्रिस्ताच्या शांतीन आनी मोगान तुमकां धाडता देवाचे बोडोका बसया मोगाच्या भुरग्यानो भाव भयणीनो नोवेनाच्या 8व्या दिसा हांगासर व्हड संख्येन येवन ह्या मिसान वांटिली जाल्ल्या तुमकां समेस्तांक अभिनंदन पडयता देव बरें करूं म्हणटा देवाची भरपूर आशिर्वादां बरी मायेच्या मसतीन तुमकां लाभून दी म्हूण मागता आयची दिवस चलून वेल्ली आसा मिलार माय वाड्याकारांक अभिनंदन देव बरें करूं तशेंच प्रभुबान गायन केल्या गायन मंडळीच्या सदस्यांक तशेंच वजंत्र कडेल्या शिश्टाक आनी भुरग्यांक अभिनंदन आयची देवस्तुती सगळी चित्रीकरण करून लाईव्ह प्रसार करच्या देवीवाणी लाईव्ह यूट्यूब चॅनलाक अभिनंदन अनुपम देव बरें करूं तशेंच तर भुरग्यांक देव बरें करूं भक्तीन ह्या मिसान तुमी वांटिले जाल्यात खंडीत आमी सदांच तुमच्या खातीर मागता तुमी आमच्या खातीर मागा म्हूण विनंती करता तुमकां समेस्तां देव बरें करूं फाल्यां आयतार फाल्यां नोवेनाचे फाल्यां मीस 7:30 वरांक आसा 7:30 वरांक म्हयन्याचो पयलो आयतार 7 वरांक आराधन आसा 7:30 वरांक मिसाचें बलिदान आसा उपरांत बरी मेच्या मनाक नोवेन हांगासर आसतलें तुमकां सर्व मोगाचें आपोवणी दिता नोवेनाच्या मिसाक कोणाकय मिसां दिवंक आसत जाल्यार ते सावां दिवंक आसत जाल्यार तुर्तान तुमी दिवचीं तशेंच सोमारा दिसा आमी हांगासर मरिया मेच्या मनाक जल्माची परब आमच्या मोगाचें मोंती फेस्त गद्दड्यान आचरण करता 8 वरार थंयसर इस्कलाच्या मैदानांत थंयसर नवे बेंजार उपरांत पुरशावार इगर्जे घेतल्या संभ्रमी मिसाचें बलिदान उपरांत हांगासर वर्णांत सकडांक नवें जेवंक आसतलें उपरांत हर एकल्यांक खूब वणतलें देखून ह्या फेस्ताच्या संभ्रमाक मुद्दम कोणा दिवंक आसा वेळार दिया मिसां दिवंक आसा जाल्यार वेळार दिया तशेंच ह्या फेस्ता संदर्भार बँडाक फुलांक तशेंच कोबाक इत्यादी खर्चा बाबतींत उदार मनान कुमोकर सहकार दिवंकी तुमचे लागीं विनंती करता कोणी स्पॉन्सर आसा जाल्यार मुखार येवचें आनी स्पॉन्सरांक आदार दिवंक तुमचे लागीं विनंती करता परत तुमकां समेस्तां देव बरें म्हणटा आसतना आयच्या दिसा आमकां गोडशें दिवंक हुकूम केल्लीं आसात तांची नांवां बरीं आसात मोंती डिसोजा कार्मेल वाडो जल्म दिसा संदर्भार नॅन्सी डिसिल्वा नित्यादर वाडो जल्म दिसा संदर्भार जुलियाना डिसोजा मिलार वाडो मोंतीन डिसोजा कार्मेल वाडो 73 जल्म दिसा संदर्भार सिस्टर सुनीता सल्डाना फातिमापुरा शॉन अविनाश आनी शायनी डिसोजा पोंपे लीना डिकोस्टा नित्यादर वाडो बेनेडिक्टा सिक्वेरा नित्यादर वाडो देवतीन पीटर डिमेलोच्या उडासाक जसिंता डिमेलो वेलंकनी वाडो इग्नेशियस मास्कनेनस मोंती वाडो तशेंच ग्लेनशान क्रिस्टिन पिंटो मिलार वाडो क्रिस्टन पिंटो मिलार वाडो तांचो मनपूर्वक उपकार भोवता सुमेची भरपूर आशिर्वादां तांचेर मागता आतां आमी नवेनाक ते जावया नवेनाचें गीत आमी गावचें सक सांगाता मेळ्या सक लागीं सरया आमचे ताळे करया मोये भोगळसिया ओढता इतलानी सोदिया भुला एकठांय करया तांचो एक मोगूट गोंथया आनी मायेक दिव्या सकळ सांगाता मेळ्या सकळ लागीं सरया आमची ताळी करया मोरयेक ओगळसिया फाल्यां भितर बातली इशिवती आबोली फुलां तर खंय मेळटली मोरयेक फावो जाल्ली ओढता इतलानी सोदिया फुलां एकठांय करया तांचो
सुईक मुकुट गोंत्या आणि मायेक दिव्या सुकुलगमेया सुकुलगिसिया आमची थाळी एकऱ्या मोरे ओगळसिया तुझे काळीस ते कधी उता है दिखोई थी करापूर बाय माय मोजी या शोभित फुलांची ओढता इतलानी सोन्या फुला एकटाई करूया तांसू एक मुकुट गोंत्या आणि मायेक दिव्या सकळ सुगत मेळ्या सकळ घिसऱ्या आमची थाळी एकऱ्या मोरे ओगळसिया तुर्यात माये पोयन करता बुटच्या मोसात आसा माय तुजो आदार मागता आनी थैरान रावता ओढता इतलानी सोन्या फुला एकटाई करूया तांसू एक मुकुट गोंत्या आणि मायेक दिव्या सकळ संगत मेळ्या सकळ घिसऱ्या आमची थाळी एकऱ्या मोरे ओगळसिया तू सुखरू संतोषासो दाट उजवाड तुझो आमकां दामच्या मोडासो काळो पयस जावं तूं सुखरू संतोषासो तूं सुखरू संतोषासो दाट उजवाड तुझो आमकां थामच्या मोडांसो काळूक पयस जावडांसो ओढता इतलानी सोन्या फुला एकटाई करूया तांसू एक मुकुट गोंत्या आणि मायेक दिव्या सकळ संगत मेळ्या सकळ घिसऱ्या आमची थाळी एकऱ्या मोरे ओगळसिया वाडून सोड तुझे नाव तुझी तू थरसा मेळोन माय तुझे बेसा भागी जाव आमचो गांव वाडो सोडो तुझे नाव
वाडो सोडो तुझे नाम तुझी भक्तूत हसा मेळोन माय तुझे बेसा भागीचा आमसोगा ओढता इतलानी सोदिया ओढता इतलानी सोद्या फुला एकठांय करया ये मरिये तुझे माध्यमातून कुटुंबाने कुटुंबाचे पवित्रपण आमकां दर्शय आमच्या कुटुंबाचे देवाचे दराळ बेसावा मागून दी कुटुंबात मान गौरवाचे आणि मनसुखीची जिणी जिवून आमच्या कुडी देवाचे मंदिर म्हणले कोण आमच्या कुडी मनसुखीचे नेसून कुडीचे पवित्रपण राखूंक आमचे उलवणे आमचो हावभाव आमचे नडते आमचे खाण जेवण आमची सगळी जिणेची रीत आणि आमच्या कुडीच्या वटण्याचे स्वनियंत्रण दवरूंक अशे मनसुखी सांबाळूंक फाक्का कारण जायना सांगू आणि कुटुंबाचो गौरव नाश करच्या सर्व वाईट सवयांचे जय करूंक आमकां सगत दी कुटुंबाचो तो साकारान जावची व्यक्ती आमकां कर मर्यादेचे जिवीत जिवूंक मर्याद घेवंक आनी मर्याद दिवंक आमकां कृपा दी ह्या विमानता तुजे कुशीन जल्मल्या आमच्या देवपुता सोम्या जेजूचे नांवी सगळे नमानमध्ये सगळे भुरग्यांना दिले फुलांडलेले पण 8 दिवसातून फुलांड देतात तुमच्याकडे तुमका बरे मनसुखीचे जीवित उतार करची खूप पामेलच्या घरी मग या सगळी सांगा नमानले आणि मुरले सुदे सांगा ज्ञानिका सुदे सुदे वाडुचे जेसो उडीवन केले देवाचे मोपी अंगाते नदी करता आणि चावनाचे घरी नाम आमच्या वडिलांचा तो पैसा म्हणजे संध्या सात इस्मित्र सगळा होते वडिलांना दिले मग या सगळी त्यांचे जीवित मनसुखीचे जाऊन शा देवा स्वतः मागून की नमान मुली नमान मुली आणि मुरले समुद्रीय संघवल्या ज्ञानिका सुदे सुदे वाडुचे जेसो उडीवन केले देवाचे मोपी अंगाते नदी करता आणि चावनाचे घरी नाम पटले संघर्ष देऊ दान देऊ आणि सगळे दान दिले कुमक केले सर्व दाने करते सगळ्या वाटल्या सगळ्या नमान मुली नमान मुली आणि मुरले समुद्रीय संघता ज्ञानिका सुदे वाडुचे जेसो उडीवन केले देवाचे मोपी अंगाते नदी करता आणि चावनाचे घरी नाम मै बाबा पाणी पुतानी भूमी रत्म्या मोगल पुता सोमे अंगार मोरे आशीर्वादी मांका नमान बळून जेजो नमान बळून मुनिये नजरे सेबिनी सगळे सगळा मुगेन सचे भे रंग आमचे देवा आमच्या दुश्मनांतले बाबाचे आणि पुताचे पवित्र आत्म्याचे नावी आमेन समेस्तांनी बरे करो